हमार ससुर रोज राती के कोठारी में फिटकरी लेके जात रहन। जब उनका गैला के कुछ देरी हो जात रहे तब कोठारी ले आवाज आवे शुरू हो जात रहे। एक दिन हम चुपके ले उनका कोठारी में देखनी तब गोड़ के नीचे से जमीन निकल गई। हम देखनी कि ऊ लैकिन के हमार नाम मेनका ह। हमार बियाह अनुज ले 2 महीना पहले ही भइल रहे। ससुराल में खाली हमार मर्द हमार ससुर रहले। सास के मुअला 2 बरिस हो गई रहे। एक दिन हम अनुज ले कहनी कि काहे ना हमनी के माँ जी के याद में उनका नाम के एगो स्कूल खोली जा, जौना में हमनी के गरीब लइकन के पढ़ाई के इंतजाम करब जा, जैसे हमनी के पुण्य भी मिली आ ओह लोग अनपढ़ भी ना रही। असल में हमरा ससुराल के गांव बहुते बड़ ना रहे आ अधिकतर घर गरीब लोग के रहे, जहां सरकारी स्कूल के कमी के चलते गरीब बच्चा सब पढ़ ना पावत रहले और कोनो बड़ स्कूल में पढ़े के उन लोग के हैसियत ना रहे। तभी अनुज हमार बात ले सहमत हो गईले। अनुज सरकारी नौकरी करत रहले और जमीन जायदाद बढ़िया से रहे, यही से पैसा के कोनो कमी ना रहे। खैर कुछ दिन ऐसे ही बीत गए। आज अतवार रहे, अनुज भी घरे रहन, यही से हमनी के कहीं बाहर घूमे जाए के सोचनी जा। जब हम बाबूजी ले पूछनी तो वो कहले कि हमार तबीयत ठीक नहीं खेलागत, तू सब चल जा लोग। हम सांझ के अपना दोस्तन के संगे अनाथालय हो आए। हम उनका के खिया पिया के घूमे चल गए जा। शहर के कई को बढ़िया बढ़िया जगहन पर घूमला के बाद हमनी के सांझ के पूरा थाक गए नीजा। बाबूजी खातिर खाना पका के खिया के हम अनुज सुत गए नीजा। हमनी के खाना ना खैनी जा, काहे कि आज पूरा दिन हमनी के बाहर नमकीन आ मीठ चीज खा के पेट भर गए रहे। ऐसे ही दिन बीतत गए। अब हमनी के स्कूल भी बन के पूरा हो गए रहे। आज स्कूल के उद्घाटन रहे। बाबूजी के लेके रिबन कटवाई गई। हमरा मन में जितना खुशी रहे कि शायद केहू के मन में हुई, काहे कि हमेशा ले हम खुला दिमाग के रहनी और गांव के लोग खातिर कुछ कईल ऐसा लागत रहे कि हमरा पूरा दुनिया के सुख मिल गई बा। आज अनुज भी हमार साथ दे के हमरा के ऊ पल दे देले जौना के हमरा हमेशा ले इंतजार रहे। ओकरा बाद स्कूल के उद्घाटन भइल। एह में हमनी के बड़ लोग के ना बुलौनी जा, बलुक ओही गांव के गरीब परिवार के बुलौनी जा। ओह लोग के चेहरा पर जवन चमक रहे ओकर अंदाजा भी कईल मुश्किल रहे। कुछ दिन बाद मास्टरन के काम पर रखल गई और स्कूल शुरू हो गई। हमहू ग्रेजुएशन कैले रहनी, यही से हमहू स्कूल में ही पढ़ावे शुरू कर देनी। आखिर हम दिन भर घर में अकेले बैठत रहनी, यही बहाना ले हमार दिन भी बीत जाए। सवेरे अनुज के खाना बना के ऑफिस भेज देत रहनी, अब बाबूजी के खाना देके स्कूल चलावत रही। अब पूरा दिन ओह मासूम और गरीब लइकन के पढ़ावे में बिता देत रहनी। एक दिन जब हम स्कूल में पढ़ावत रही तो अनुज के फोन आइल। वो कहले कि घर में कुछ मेहमान आवत पड़े, तो तू जल्दी से घरे जाके ओह लोग खातिर कुछ खाना पीना के इंतजाम कर ला। हम जल्दी ले घरे जाके रसोई में काम में लाग गईनी। तभी बाबूजी अइले और कहलन, का भइल दुल्हन, तू आज जल्दी आ गइलू, सब ठीक बा ना? हम बाबूजी से कहनी कि सब ठीक बा, खाली अनुज के कुछ मेहमान घरे आवत पड़े, यही से जल्दी आवे के पड़ल ताकि चाय नाश्ता के इंतजाम हो सके। फिर बाबूजी अपना कोठारी में चल गए और कुछ हुए देर में अनुज के कुछ संगतिया लोग उनका साथे घरे में अइले। अनुज कहले कि जब हम मनाली में पढ़त रहनी तो ई लोग हमरा क्लास में रहे, हमनी के बीच बहुत बढ़िया दोस्ती रहे। फिर जब हम पढ़ाई के बाद इहवा आ गईनी तो हमनी के बात भइल बंद हो गई। अब ये लोग इहवा घूमे आयल रहे तो हमरा के फोन कैलन जा, तो हम एह लोग के अपना घरे बुला लेहनी। उ लोग चाय नाश्ता कैले अब कुछ देर बतियौले के बाद चल गइलन जा। जैसे ही राती के समय भइल हमनी के खाना खा के सूते के तैयारी कैले जा। तबे हम देखनी
कि हमरा कोठारी में पानी नहीं खे। तब पानी लेवे खातिर रसोई में गईनी। फिर हमार नजर बाबूजी पर पड़ल। उनका हाथ में फिटकरी रहे और ऊ अपना कोठारी में चल गए। जब हम पानी लेके वापस आईनी तो देखनी कि उनका कोठारी से चिल्लाए के आवाज आवत रहे। हम डरा गईनी कि भीतर का होखत बा। फिर हम सोचनी कि टीवी चलत हुई, जौना से ऐसा आवाज आवत हुई। हम सूते चल गईनी। अगला दिने राती में देखनी कि बाबूजी फेरू हाथ में फिटकरी लेके अपना कोठारी के ओर जात रहलन। आज जैसे ही उनका गैला कुछ देर बीतल ता हम देखनी कि आज फेरू ले वैसे ही आवाज आवत रहे जैसन काल रात के आवत रहे। अभी हमार भरम ना हो सकत रहे। हमरा पूरा विश्वास भगईल कि भीतर कुछ न कुछ त निश्चित रूप से हो रहल बा। हम खिड़की ले झांक के पूरा कहानी जाने के कोशिश कैनी, बाकिर खिड़की बंद होखला के चलते भीतर कुछ ना दिखाई देहलस। बाकिर बाबूजी के चिल्लाइल के आवाज हमरा साफ साफ सुनाई देत रहे। हम डरा गईनी कि कहीं बाबूजी के कोनो परेशानी त नहीं खे। बाकिर कुछ देर बाद हम देखनी कि वो अपना कोठारी ले बाहर निकलत पड़े। हम उहुए एगो पर्दा के पीछे लुका गईनी, जौना के चलते वो हमरा के ना देख पाले। वो रसोई के ओरी गईलन और पानी पियला के बाद वापस अपना कोठारी में आ गए। हम सोचनी कि अनुज के ई सब बतावे के चाहे। बाकी जब हम कोठारी में आईनी तो वो सूत गईल रहले। बेचारा पूरा दिन ऑफिस में इतना काम करेलन, यही से सांझ के पूरा थाक जालन। अगला दिने भोरे उठते ही हम पूरा बात अनुज के बतौनी। हम अनुज ले कहनी कि काल से पहले रात के जब हम रसोई में पानी लेवे गईल रहनी तब बाबूजी के हाथ में फिटकरी देखनी, जो ना कि वो अपना कोठारी में लेके जात रहले। जब हम पानी लेके वापस आवे लगनी तब बाबूजी के कोठारी से चिल्लाए के आवाज आवत रहे। वो दिन हम टीवी चले के सोच के बात के टाल देहनी। बाकी कालू रात के फिर इहे भइल। तब अनुज हमरा ले कहले कि ओही घड़ी काहे न बतौलू। हम कहनी कि बतावे आयल रही, बाकी तब तक रौरा सूत गईल रहनी। अनुज कहले कि चल बाबूजी से पूछी जा। तब हम अनुज के जाए से मना कर देनी और कहनी कि हो सकेला उनका कोनो दिक्कत हुई। हमनी के ऐसे उनका मुंह पर पूछे जायब जा जेकरा से उनका शर्मिंदगी महसूस होके। पहले हमनी के पूरा बात जान लेवे के चाहे कि एकर कारण का बा। खैर हम जैसे तैसे बात के टाल देहनी और अनुज के ऑफिस भेज देहनी। हम हूँ स्कूल चल गईनी। बाकी आज स्कूल में पढ़ावे में हमार बिल्कुल रुचि ना रहे। मन में बस इक्के गो बात चलत रहे कि बाबूजी कोठारी में का करेलन, फिटकरी लेके जालन। इकर त सैकड़न गो कारण निकालल जा सकेला। बाकी री चिल्लाए की आवाज तो हमरा के बार बार कुछ अजीबे सोचे पर मजबूर करत रहे। खैर हम स्कूल ले घरे एनी और खाना आदि खा के आराम करे चल गनी। तबे बाबूजी ओहजा ले गुजरलन तो हम उनकर पीछा कैनी कि वो कहाँ जात बाड़े। बाकी रू अभी कुछ फल लेवे खातिर रसोई में गए रहले तो हम ओह बात के ओइजे छोड़ देनी। आज हम पूरा योजना बनौले रही कि देखी ता आज सांझ के बाबूजी की आवाज सुनाई देला कि ना। सांझ के हम अनुज बाबूजी के खाना दे के कोठारी में चल गनी। बाकी कुछ देर बाद हम बाहर आके देखनी कि बाबूजी फिटकरी के साथ अपना कोठारी में चल गए बाड़े और उनका चिल्लाए की आवाज आवत रहे। भाग के जाए लगे। तबे बाबूजी के केवाड़ी खुलल। हम अनुज के कोठारी के भीतर खींच लेहनी। हम ना चाहत रहनी कि बाबूजी के शक होखे कि हमनी के उनका पर नजर रख रहल बानी जा। खैर हम अनुज सोचनी जा कि काल भोर होते बाबूजी से हमनी के बारे में बात करब जा। जैसे तैसे भोरे हमनी के बाबूजी से पूछनी जा कि बाबूजी रौरा कोनो परेशानी में बानी का। बाबूजी कहले कि ना था ऐसन कोनो बात नहीं खे, तू लोग ऐसन काहे कह रहल बाड़ू जा। फिर वो अनुज कह लगले कि रोज राती के रौरा कोठारी में गैला के बाद चिल्लाए के आवाज सुनाई देवे लागेला। तो हम सोचनी जा कि रौरा से पूछ ली जा कि सब ठीक बा ना। फिर बाबूजी कहे लगले कि सब ठीक बा। कबो कबो का होखेला कि टीवी पर कोनो हंसी वाला कार्यक्रम आ जाला, जौना के देख के हम जोर जोर से हंसे लागेनी और तू लोग के लागल कि हम चिल्लात पानी। अब अनुज के भरम खत्म हो गए रहे, बाकी हमार ना। कहे कि वो दिन हम खिड़की के
उनकर आवाज साफ साफ सुनले रहनी। ई उनकर हंसी की आवाज ना रहे, न कोनो टीवी कार्यक्रम के। ई उनकर चिल्लाए की आवाज रहे। हम अनुज ले कहने कि बाबूजी हमनी से जरूरे कुछो छिपावत पानी। ऊ ना तो टीवी की आवाज रहे, ना उनकर हंसी की आवाज। हम एक दिन खुदे खिड़की के लगे खड़ा होके अपना कान ले सुन ले बानी। अनुज हमरा के बैठा के कहले कि अरे मेनका, तू काहे इतना टेंशन लेवेलू? अगर ऐसन कुछ वो बात रही तब बाबूजी हमनी के जरूर बता देतन। हो सकता ऊ कोनो टीवी प्रोग्राम के चलते हंसे लगले आ उनकर हंसी की आवाज ऐसन होई। अब ऊ बूढ़ हो जे गइल बड़न। अब तोहरा ऐसन लागत होई कि ऊ चिल्लात पड़े। तू इतना छोट छोट बात के अपना दिमाग पर मत लिहल करा। और हाँ, जल्दी से हमार खाना परोसा, हमरा ऑफिस खातिर देर हो रहल बा। हम बिना मन के अनुज खातिर खाना लगावे लगनी, काहे कि हमार दिमाग रह रही के वही बात पर जात रहे कि बाबूजी हमने से झूठ काहे बोले ले, हमनी से का छिपावत पड़े। खैर, कुछ दिन ऐसे ही बीत गए। एक दिन हम स्कूल में बैठल रहनी, तबे हमार माई के फोन आयल। वो कहली कि तुहार भतीजा भइल बा, त तू 2 दिन खातिर यहाँ आ जा। हम ई बात घरे आके अनुज ले बतावनी और कहनी कि हमरा अपना मायके जाए के बा। तब अनुज अनुमति दे दिहले। अब बाबूजी ले पूछनी तो वो कहले कि तू चल जा। हम अपना मायके आ गनी और उहमा 2 दिन तक फंक्शन के मजा लेहनी और सबका साथे हंस खेल के बात करनी। इस बीच में हम बाबूजी के वो फिटकरी वाला बात एकदम भुला गनी। हम 2 दिन बाद वापस आवे के तैयारी कैनी। अनुज हमरा के लेवे चल अइले। चाय नाश्ता कैला के बाद हम माई बाबूजी के घर से निकल के एहजा आ गनी। यहाँ आइला के बाद हम देखनी कि बाबूजी अपना कोठारी में बाड़न। हमनी के आवे में बहुते देर हो गई रहे। अनुज नहाए गईलन, हम खाना बनावे चल गनी। तबे हम सुननी कि आज फेरू ले उनका कोठारी से आवाज आ रहल बा। शायद बाबूजी के इस बात के एहसास ना रहे कि हमनी के आ गइल बानी जा। जब तक हम उनका कोठारी के लगे गनी तब तक उनकर आवाज आइल बंद हो गइल रहे। अब हमरा पूरा शक होखे लागल कि बाबूजी भीतर कुछो न कुछो तो जरूर कर रहल बाड़न। हम अब की बेरी अनुज से कुछो ना बतावनी, काहे कि अनुज के हमरा बात पर विश्वास ना होखे वाला रहे। आखिर उ त हमरा के समझा के बैठा देते और कहते कि तू भरम में बाड़ू। हम एगो योजना बनौनी कि आखिर पता त करी ताकि पूरा सच्चाई सामने आ जाओ। हम अगला दिने सब कुछ जाने के सोच के खाना खैला के बाद सोत गईनी। अगला दिने हम सोचने कि आज हम बाबूजी के कोठारी में लुका के सब कुछ देखब कि उनका कोठारी में का होला। सांझ हो गई रहे। जब अनुज सोत गईलन त हम बाबूजी के कोठारी में जाके चुपके से उनका कोठारी के एगो कोना में लुका के बैठ गईनी। कुछ देरी बाद जब बाबूजी फिटकरी लेके कोठारी में आइले त हम देखनी कि वो फिटकरी के कपड़ा में डाल के भारी चीज से पीटत रहले आ ओकरा के पीस के महीन चूरा जैसन बना देले बाड़े। फिर ओकरा में नारियल के तेल डाल के पेस्ट निहन तैयार कर देहले आ वो पेस्ट के अपना पूरा देह पर लगावत रहलन। जैसे ही वो पूरा देह पर लगावत रहले वो जोर से आवाज निकालत रहले जैसे कि दर्द से कराहत होखस। हमरा बहुते दया आवत रहे कि बाबूजी के बहुते दर्द होत बा। हम बाहर आके उनसे सब कुछ पूछती, बाकिर हमार गोड़ रुक गई, काहे कि हम अंतिम तक कुल जानल चाहत रहनी। जैसे ही बाबूजी वो पेस्ट अपना पूरा देह पर लगौले, दर्द के चलते उनकर जान निकलत रहे। अब कुछ देर रखला के बाद बाबूजी वो पेस्ट के दूसरा कपड़ा से निकाल के कूड़ादान में डाल देले। फिर वो पानी पिए खातिर रसोई में चल गए। हम ओहिजा से निकलनी और अपना कमरा में चल गनी। अगला दिने हम अनुज ले इस सब बात बतावनी। अनुज पहले तो हमरा के डटले कि केहू के कोठारी में चुपके से झाकल गलत बात बा। मेनका अगर तोहरा पता लगावे के रहे तो तू हमरा के भी बता दे। तू हमनी के दोनों जाना चलती जा। बाकी हम कोनो तरह से अनुज के समझौनी कि रौरा हमरा पर पहले भी विश्वास ना कैले रही। रौरा हमरा के समझा बुझा के ओहिजे छोड़ देती, लेकिन जब तक उनका कोठारी में ना जेती तब तक आखिर हमनी के पता न चलित कि बाबूजी कौना समस्या से जूझ रहल बाड़े। हम अनुज से कहने कि कुछ गड़बड़ जरूर बा अनुज,
बाबूजी फिटकरी के पेस्ट बना के पूरा देह पर लगा देले। पता ना उनका कौन दिक्कत बा, जैसे ही वो पेस्ट अपना देह पर लगावले उ दर्द से कराह उठलन। अनुज कहले कि चल हमनी के अभी बाबूजी से बात करी जा। हमनी के बाबूजी के कोठारी में गईनी जा और कहनी जा कि बाबूजी रउरा का दिक्कत बा, रउरा अपना देह पर फिटकरी काहे लगावत बानी। बाबूजी ई सुन के चौंक गइलन, जैसे उ ना चाहत होखस कि हमनी के बारे में पता चल जाओ। हम कहने कि बाबूजी हमरा के माफ कर दी, हम कल रात के रउरा कोठारी में लुका के रउरा के देख लेनी, हम का करे थी। रोज राउर चिल्लाए की आवाज सुनत रही तो हमरा मन में तरह तरह के वहम पैदा होत रहे कि रउरा कोठारी में का करत पानी। इस सच्चाई के जाने खातिर हमरा रउरा कमरा में लुकाए के पड़ल। तब बाबूजी के आंख में लोर आ गई और कहले कि दुल्हन कुछ दिन पहले हमार तबीयत बिगड़ गई, हम डॉक्टर के लगे गई। डॉक्टर साहब बतौले कि रउरा चमड़ी के बीमारी बा, जौना के नारियल तेल और पीसल फिटकरी लगा के ही ठीक कइल जा सकेला। काहे कि वो बीमारी के चलते हमरा पूरा शरीर पर धब्बा निहन होखत रहे और ये पूरा शरीर में दर्द रहत रहे। तबे अनुज कहलन कि बाबूजी रउरा ई बात हमरा से काहे ना बतौनी, हम रउरा के सबसे बढ़िया डॉक्टर के लगे ले गई रहती। बाबूजी कहले कि बेटा तू ऑफिस के काम में इतना व्यस्त रहला और ये दुल्हन स्कूल में पढ़ावे खातिर जात रहली, तो हम तू लोग के परेशान करे के ना सोचनी। हम सोचनी कि तू लोग बेवजह चिंतित हो जेबू जा। एह से हम खुदे डॉक्टर के लगे चल गईनी और डॉक्टर साहब कहले कि अगर रउरा कुछ दिन खातिर ई पेस्ट लगाई तो राउर चमड़ी के बीमारी ठीक हो जाई। यही से हम खुदे अपना कोठारी में ई लेप लगावे लगनी, ताकि तू लोग के बता के तू लोग के कोनो तरह से चिंता में न डाली। तब हम अनुज बाबूजी के गले लगा लेहनी जा। अनुज के भी आंख में लोर आ गई रहे। अनुज अपना बाबूजी से कहे लगले कि आखिर एगो बेटा के ई फर्ज होला कि हर बीमारी में अपना बाबूजी के सेवा करे के। बाकी बाबूजी रउरा हमरा के एह लायक ना समझनी। बाबूजी कहे लगले कि ना ना बेटा, तू हमार श्रवण जैसन बेटा हुआ, बस हम तहरा के एह से ना बतावे के चाहत रहनी कि काहे के तू परेशान हो जेबा। तब अनुज कहले कि रउरा तैयार हो जाई, हमनी के रउरा के बड़ ले बड़ डॉक्टर के लगे ले जाइब जा एह चमड़ी के बीमारी के इलाज खातिर। आज ले राउर पूरा सेवा हम खुदे करब। बाबूजी हमने दोनों जना के फेरू ले गले लगा ले हले। अब हमरा मन ले भी भरम निकल गई रहे कि हम बाबूजी पर कोना तरह के शक करत रहनी। खैर हमनी के बाबूजी के एगो बड़ अस्पताल ले जाके उनकर इलाज करौनी जा। अब हमनी के मन से सब शंका दूर हो गई रहे। हमरा पछतावा होखत रहे कि हमरा पूरा बात जाने के चाहत रहे। अब बार बार बाबूजी ले पूछे के चाहत रहे कि उनका कोनो दिक्कत त नहीं खे। धन्यवाद दोस्तन लोग के।